कर धर्म कर पावेक लागी द्वार में, अंगना में झूर देव के लाइन के स्थापना कर के और 16 प्रकार का पूजन करो। तखन विश्वामित्र जी कहत हैं कि ई व्रत कर एगो वृतांत मैं भी सुनात हो कहलन विश्वामित्र मुनि, है ने? से रौरे मन ध्यान दे के सुनो। पहले सत्ययुग में, सत्ययुग रहे नहीं, जैसन कलयुग है के उसमें सत्ययुग रहे, तो दुज शर्मा नाम कर एगो राजा रहन। उनकर दुई ठो बेटा रहे। एक जन कर नाम रहे कर्म और एक जन का नाम रहे धर्म। तो बहुत दिन बीतल कर बाद में कर्म धर्म कर बाप जे रहे दुज शर्मा, वो स्वर्ग के प्राप्त हो गए, माने मर गए। जब बाप मर गए, तब तो कर्म और धर्म दोनों भाई अपन घर का काम देखे के लागल और दियो भाई बियाह शादी कर लें। धर्म कर स्त्री, धर्म कर कन्या जो रहे से बहुत सुंदर स्वभाव वाला रहे। पति व्रत कर, धर्म कर भली भांति सुंदर से पालन करत रहे और कर्म कर कन्या बहुत कर्कशा, माने झगड़ाहीन रहे। प्रतिदिन, रोज दिन इकर उकर से झगड़ा लाइक फूलत रहे। और धर्म कर कन्या जे रहे से प्रत्येक वर्ष, माने हर बरिस कर्मा एकादशी कर व्रत के करत रहे और झूर देव कर पूजन करल कर बाद में ऋतु फल खात रहे और दोसर दिन प्रातः काल बड़े बिहाने उठ के, नहाए धोई के, नित्य कर्म से निवृत्त होई के दही और भात कर्मी कर साग कर संगे पारण करत रहे। और ई व्रत कर प्रभाव से उकर घर का जितना भी कष्ट रहे, दुख रहे, विघ्न रहे, सब नष्ट हो गलक और ई मृत्युलोक में अनेक प्रकार का सुख के भोग के और अंत में स्वर्ग में उमन के निवास करना प्राप्त होला। और कर्म का कन्या, कर्कशा, झगड़ाहीन, लड़ाकीन स्त्री कहियो व्रत नहीं करत रहे, पूजा पाठ नहीं करत रहे और भात के रांधत रहे और मार के पसाए के जहाँ आदमी मन ही थे ना से लागी जगह, माने बेस जगह में फेंक देते रहे। तो ईसन कुकर्म के देख के उनकर जे कर्मदेव रहे से वो घर छोड़ के और भाग गए। भाग गए, तब तो हिने एकदम दारिद्र हो गए। दारिद्र हो गए सेखन राजा अपन कर्म के खोजे के लिए, ढूंढे के लिए जंगल निकल गए। तो जंगल निकलना तो रास्ता में एगो अपन मित्र रहे, उकर हियाँ तनी देरी ठहर लेना, थाक गया हूँ कहीं के और गए। लेकिन वहाँ भी उनकर विपत्ति पहुँच गलक। काले कि मित्र कर घर पर संपत्ति के चोर मन चोराए के और ले गए। तब निराश होई के राजा हुआ से भी आगे चलने, जंगल जंगल बटे चले के लागल, प्रस्थान करे लागल। वन में राजा एगो आंबा कर गाछ के देखलन। वो गाछ में फल फूल बहुत भारी रहे, संपन्न रहे, लेकिन वो गाछ में एको गो चढ़ै चिंगुर मन नहीं बैठत रहे। और वो फल के खामू कह के तोड़लक तो ओकर में करोड़ों कीड़ा ओकर फल में पड़ जाए रहे, तो का के राजा खाई, है ने? तो राजा निराश होई के वहाँ से भी आगे कर लागे, प्रस्थान कर लें। राजा अपन कर्मदेव के खोजते खोजते जात रहे कि वन में हिने हुने बछड़ा, माने गाय बछरू कूदत हैं, कूदत हैं। कूदते हुए गौ के देखलक और राजा पूछलन कि तुम करम के जानिस ला? तो गौ माता कहलें कि मैं तोर करम के नहीं जानो ना। तखन राजा व्याकुल होई के और अपन जीवन से निराश होई के और ऊपर धक्की सांस के छोड़ के और यमुना कर तट में गिर गए। गिर गए और बेहोश हो गए। सेहे खान ऋषि कर स्वरूप के धैर्य के बनाए के उनका करमदेव आलक और कहलक कि तो हिने आओ और उनका दाहिना हाथ के धैर्य के और जमुना नदी ने। घुसालक और घुसालक और हुआ जाए के राजा कहत है कि मोर घर के छोड़ के मोर करमदेव भाग जा है। ई कारण से मोर घर में जितना भी संपत्ति रहे, सुख चैन रहे, सब नष्ट हो गया, नष्ट हो गया। इके सुन के करमदेव राजा के कहत हैं कि तोय घर जाए के और भक्ति भाव कर साथ में कर्मा एकादशी व्रत के कर। ई व्रत कर प्रभाव से तोर सब पाप छूट जाए और तोय उत्तम सिद्धि के प्राप्त करबे। पुत्र पौत्र कर साथ तोर सब मनोरथ पूर्ण हो जाए। जे भी मन में तो सोच रहबे, जे भी अथी कर रहबे, सब तो पूरा हो जाए। से तो घर जाए के कर्मा एकादशी व्रत, ध्रुव देव कर पूजन भक्ति कर साथ कर। हले सब पाप से मुक्त हो के मरल कर पश्चात भी तो परम पद के प्राप्त करबे। जो ये है ये एकदम ठीक है, छीट दे और धरो, खोल के और धरो। और जे कोई भी ये व्रत का वृत्तांत के श्रवण करे, सुनी और भाद्रपद मास में ध्रुव देव कर पूजन करी, वो ये मृत्युलोक में सब पाप से मुक्त होई के और अंत में परम गति के प्राप्त हो जाए। तो राजा ऋषि से पूछत हैं कि हे प्रभु, मोय जे वन में गाय और गछ देखलो, वो मन के मन रहे से मोके बताओ, वो गाय के रहे? तो ऋषि कहत हैं कि हे राजा, वो गछ जे रहे से दोसर जन्म में महाविद्वान पंडित रहे, लेकिन शास्त्र में निपुण होई के भी कोई विद्यार्थी मन के अपन गुण के दान नहीं करला, विद्या दान नहीं करला। यह कारण से वो वृक्ष होलक और ओकर में फल में करोड़ों कीड़ा पड़ जात रहे और ओकर गाछ में कोई चरे चिंगुन नहीं बैठत रहे। और जे तोय गाय और बछरू देखले, वो पूर्व जन्म में पृथ्वी रहे। पहले वो किसान मन कर बिहीन के चोराए रहे, वही कारण से ओकर बछरू ओकर दूध के नहीं पियत रहे और इन्हें उन्हें बदक चलत रहे। इके सुन कही के और उनका करमदेव अंतर ध्यान हो गए और राजा भी अपन घर आलें और कर्मा एकादशी व्रत के करे कर शुरू कर लें। कर्म ये मृत्युलोक में कर्म एकादशी का व्रत कर प्रभाव से सुख के भोग के और अंत में परम गति के प्राप्त कर लें। से लागे गौरे मन भी कर्म शर्मा का समान झूर देव कर पूजन करो और कर्म शर्मा कर वृत्तांत के श्रवण करो। हे ब्राह्मण, ये सब व्रत से उत्तम व्रत मैं रोरे मन के बता लो, सुना लो। से ही व्रत के कारण से मनुष्य सब पाप से छूट जाए ना। इति श्री कर्मा एकादशी व्रत कथा समाप्त। प्रेम से बोलिए कर्मदेव भगवान की जय। जोर धर के का पाले, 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 जोर धर के का पाले। ठीक है, तोरे मन मनोकामना धूप उठने जलो, धूप आहे देखो और भेंट घाट करो करम राजा से। जानते गौरी गणेशाय पूजमादाय मानते निष्ठतां संजयर्थ पुनर्गमनाय च। जानतु करिश्मा भानु धर्मदेवताभ्यो पूजमादाय मानते निष्ठतां संजयर्थ पुनर्गमनाय च। रौरमन पहले फूल अपने खोसाए में, ओकर बाद पत्री में ले लो, पत्री में ले लो। जवाब के जो सासता जवाब के साथ है। मेन फूल तो जवा है कि। हाँ, मेन फूल जवा है के जवा के साथ जो फूल वाला ले ले ले। हाँ बाबू, नारियल मन के बाद पहुँचा दे। ठीक है। जैसे है जाओ, विसर्जन तो करवाए थे। हाँ। जवा के दत्ता में जो खोसाए। हो।